भाई लोगन 2023 में एगो खेसारी लाल यादव का मूवी जाइल अपराधी, फिर ओकरे बाद एगो मूवी जागिल संघर्ष 2, फिर एगो डाल देना फिर ट्रेलर मतलब कि का रहल ओकर फरिश्ता फरिश्ता नाम रहल। आ फिर ओकरी बाद खेसारी लाल यादव को एगो फिर पिक्चर आ गई जौना का नाम है तेरे नैना मेरे नैना। मतलब यार खेसारी लाल यादव का मूवीज हिट होको चाहे फ्लॉप होको उससे मतलब ना, बस खेसारी लाल भैया का एगो काम है कि 10-20 गो मूवीज हमारा के फेल देवे के बा, मतलब कि अब बना देवे के बा। तो ये मूवीज का ट्रेलर देख कम से कम हम 10 से नहीं मतलब 10 बार नहीं 5-6 बार देखले होबा। तो हमके ही बात समझ में आइल कि मूवी जौन टोना मोना वाला मतलब भूत प्रेत वाला जौन मतलब जादू मंत्र वाला कैसनो होला जौन वैसन पिक्चर ही है। कौनो पसंद है वशीकरण करना होगा, उनका कौनो करीबी सामान हमरे पास लेके आ। तो इस फिल्म का ट्रेलर देखला के बाद हमके ही समझ में आइल कि ट्रेलर में जौन है कि पिक्चर का डिजाइन अलग है, मतलब एक कुछ अलगे स्टोरी और कहाँ से कि एक टाइटल बहुत नंबर 1 टाइटल है। और जौन की एगो और बात एक पिक्चरिया में जौन खेसारी भैया ना अंधा है यार। हमको ऐसा रोशनी नहीं चाहिए मोती जिससे हम वासु को ही ना देख सके। लेकिन इस सीन देखला के बाद हमके ही ना समझ में आता कि जब खेसारी भैया अंधा हुआ तो इतना बढ़िया पेंटिंग यार कैसी बना लेते हो यार, मतलब माने की पड़ी। ये बात छोड़ा लगो पिक्चर जौन है ना कि अवधि बा मतलब कि हिंदी में बना लिया और भोजपुरी तो जनता ही के रहबे करी। चाहने तो हम भी लगे होगा दाई माँ कि ओकर इच्छा कबो पूरा नहीं कर सके थे। तो लोन के एगो और बात बता दें कि मूवीज में जो ना कि 2 गो आइटम है, सो मतलब कि 2 गो हीरोइन है, सो और इस मूवीज की जो कि शूटिंग की गई और अच्छा लोकेशन पर शूटिंग की गई, इसमें अच्छा सीन दिखाया गया ट्रेलर में। और मूवीज में होगा कि नहीं, लेकिन और एक बात बता दूं कि इस मूवी में जो कि गुंडा का रोल है वो किसी गुंडा उंडा कोनो ना हो, तो एगो लड़का ना हो, मतलब में एगो लड़की है जो उनकी सुखैती करे लो जैती कर ले। एगो बात बता दें कि मूवीज में जो ना कि गाना उना कहीं लौकते ना, कहीं से कि खेसारी लाल की मूवीज में 10 गो गाना पेल दिया जाला, मतलब 10 गो गाना चाहे 20 गो कोनो कितनो डाल दिया जाला। भोजपुरी में इतना चल पे करला इतना के जाने ला नहीं, लेकिन ये मूवीज में जो ना कि सरवा एको गाना ना यार खेसारी लाल भैया मतलब भुला गल का गाना गायल कि में लगैल ही ना सरवा कुल। तो लोन के इतना बात बता देनी पिक्चर के बारे में अभी का समझ लूँ, तो ये समझ लूँ कि पिक्चर जो है कि लव स्टोरी है, कहीं से कि में जो सीन है वो समझ लिया लोगन। अगर तो लोन के में अगर इंटरेस्ट हो तो एक बार जाके पिक्चरिया सिनेमा हॉल में देख लिया लोग, नहीं तो मोबाइलिए में देख लिया लोग, कहीं से कि हम तो कहीं जाए ना देखे मोबाइल में आई तो देख ले। तो बस पिक्चर में हम ना जानती का दिखावल गल का ना दिखावल गल, बस हम इतना कहते हैं कि जाके देख लिया लोगन चाहे न देखिए लोगन। हम जाते अपन काम धंधा करे और का।